संगवारी हो, अभी मैं पहुंच गए हूं हमर छत्तीसगढ़ के बिलासपुर जिला के मस्तूरी विकासखंड के अंतर्गत आने वाला ग्राम धनिया। धनिया बहुत सुंदर गांव हे संगवारी हो। यह बिलासपुर सीपत रोड म बसे हवय। अउ सुंदर नानकन पहरी, पहरी के ऊपर म माता मनकेश्वरी देवी के भव्य सुंदर मंदिर हे। त संगवारी हो, सुघर मोर संग बने रहव अउ मोर संग म धनिया गांव के दर्शन करव। राम राम भैया। राम राम। सब बने बने भैया? हाँ, बढ़िया भाई। का नाम हे भैया आप मन के? मोर ज्ञानदास महंत। हाँ, ते आप मन के गांव के का नाम हे? मोर गांव के नाम धनिया। अउ कौन सा जिला म आथे? बिलासपुर जिला। अउ विकासखंड? मस्तूरी। मस्तूरी म आथे? हाँ। धनिया गांव ह? हाँ। त आज तुंहर गांव घुमाबे भैया? बिल्कुल। धनिया पूरा मोला, बिल्कुल। पारा बस्ती सब ला? बिल्कुल घुमाबो। हाँ, चल भैया घुमाबे पूरा गांव ला। हाँ। संगवारी हो, आज मैं आप मन ला धनिया गांव घुमावत हवं। धनिया गांव बिलासपुर जिला के अंतर्गत आथे। बिलासपुर ले सीपत लुथरा रद्दा म धनिया गांव बसे हवय। कतका सुघर पुराना घर दिखत हवय। आप मन देख सकत हव, तरिया म कतका सुंदर फरी पानी भराय हवय अउ हरियर हरियर पुरइन पत्ता नजर आवत हवय। पुरइन पत्ता मतलब कमल फूल के पत्ता। संगवारी हो, आप मन कोन कोन गांव ले हमर चैनल म धनिया गांव वीडियो ला देखत ह, कमेंट बॉक्स म लिखके जरूर भेजहू। हाँ भाई। ए तालाब के का नाम हे? एखर नाम हे कोचिया तालाब। कोचिया तालाब कहिथे? हाँ। अउ कतेक पुराना तालाब हे? ये करीब 100 साल पूर्व के तालाब हे। 100 साल पूर्व के तालाब हे? हाँ। त तुंहर गांव धनिया म कतेकन तालाब होही लगभग? यहाँ छः-सात ठो तालाब हे। छः-सात ठन तालाब हे? हाँ। हाँ। संगवारी ह चूल्हा म खाना बनात हवय। संगवारी हो, आप मन देख सकत हव, आगी सुलगनी, कुहरा ह निकलत हे। संगवारी में थोकन गोठ बात ला कर लेथन। जोहार संगवारी। जय जोहार। सब बने बने? सब बढ़िया। का नाम हे जी आप मन के? मोर नाम हरीश कुमार जगत। अभी का करत हस? ये दे चूल्हा म आगी जलात हूँ। चूल्हा म आगी बारत हस? हाँ। त तोर आगी तो बरत नहीं, गुंगवावत हे। बरही ना धीरे से। धीरे धीरे बरही। हाँ। अब माटी तेल नहीं हे का बारे बर? अब माटी तेल कहाँ मिलथे अब भैया? त कामा सुलगावत हस आगी ला? पन्नी में करके जलाए हैं त जल गे अब मस्त। जल गे? हाँ। त का साग रांधबे अभी? अब देखबो का बनाही छोटी मोर बहिनी ह। हाँ। आगी जलाए ल कहिस त आगी जलाए हंव। त बहिनी कहिस त साग ल तहीं लाए होबे ना बाजार ले? अब सब्जी हावय का का, गोभी हे, लौकी हे, भांटा हे। हाँ। अउ देखबो काय ल बनाही, त आगी जलाए ल कहिस त जलाए हंव। त तैं आगी ल बारत हस चूल्हा म, त गैस नहीं हे का घर म? गैस हावय, त गर्मी के दिन म अभी ना हमन आगी म बनाथन। हाँ। अउ गैस म रात के बनाथे। रात के बनाथे कहिथे। हाँ। अब ये नहीं जोर, अब मतलब चूल्हा म भात साग रांधथन। हाँ, बिहन्ना ए दे चूल्हा म। त तोर आगी तो बर गे, तइसे लागथे, धुआं कम निकलत हे। हाँ, ए दे सुलग गे समझ, जल गे अब। सुलग गे? हाँ, आगी बर गे, बढ़िया चूल्हा बनाए जी, ईंटा के चारों मुड़ा घेर के। हाँ, अब अंधना ल ना बइठार दे रहिथंव। हाँ। अउ बनाही, काय बनाही अपन वहाँ त। देख के कहिथे। हाँ। अब मैं ह आगी ले सुलगावत हूँ कहिथे। हाँ, मैं जलाथंव, ओला नहीं आय त। हाँ। हाँ। त आप मन के गाँव म बाजार कौन दिन भराथे? आजेच बाजार हे हमर गाँव के। आजेच बाजार हे? आजेच बाजार हे। त कौन सा दिन हे? मंगलवार। धनिया गांव म दू ठन मंदिर ज्यादा प्रसिद्ध हे। सड़क के ओ पार तरिया के तीर म आप मन देख सकत भव्य सुंदर राम मंदिर हे अउ सड़क के ए पार पहरी के ऊपर माता मनकेश्वरी देवी के भव्य मंदिर हे। तरिया के तीर म राम मंदिर हे, बड़का अंगना घलो हवय। आप मन देख सकत ह पुराना मंदिर के जेन डिजाइन होथे, कइसे दिखत हवय सुंदर। भगवान गणेश के बहुत सुंदर प्रतिमा हे दुवारी म, कतका सुघर दुवारी म हरियर हरियर सुंदर कलर म डिजाइन बने हवय। महाराज अभी पूजा करत हवय। भगवान रामचंद्र जी के आरती करत हवय। संगवारी हो, आप मन देख सकत कतका सुघर मंदिर ह दिखत हवय। पुराना मंदिर होथे, ओकर खूबसूरती बहुत ही देखत बनथे। संगवारी हो, आप मन देख सकत कतका सुंदर मंदिर दिखत हवय। पुराना मंदिर म नानकन दुवारी देखे बर मिलथे संगवारी हो। अब मैं आप मन ल भगवान रामचंद्र जी के दर्शन करावत हंव। जय श्री राम। भगवान रामचंद्र, माता सीता, लक्ष्मण, हनुमान जी ह बिराजे हवय। टुकनी म फूल ह रखाय हवय संगवारी हो। आप मन देख सकत कतका सुघर लाल लाल सीढ़ी ह बने हवय, मतलब स्टेप बने हवय। जय श्री राम। राम, लक्ष्मण, माता सीता, हनुमान जी के अलावा आप मन देख सकत भगवान जगन्नाथ, माता सुभद्रा, बलराम महाराज घलो बिराजे हवय। हाँ भैया। हाँ भाई। ये आप मन के गांव के राम मंदिर हे? राम मंदिर हे। राम, लक्ष्मण, हाँ। सीता, हाँ। हनुमान जी विराजमान हे। ते कतेक पुराना मंदिर हे ये? ये करीब 100 साल पहिली के मंदिर। 100 साल पहिली के बने हे? हाँ। त कोन बनवाय रिहिस, सुरता हे? हाँ, हमर सुरता नहीं जा भाई, हमन सुने हन। हाँ। पुरखा मन करा ले माने। हाँ, हाँ। ये ह सोना गौटिन द्वारा होए निर्माण। अच्छा। जेमा यहाँ गुड़, हाँ, चूना, हाँ। ओखरे से बने हे, सीमेंट नहीं लगे। का का बने हे? गुड़, चूना, गुड़ अउ चूना म बनाए गए मंदिर ला। वो जमाना म सीमेंट नहीं रिहिस कहिथे। नहीं, वो समय नहीं। बहुत पुराना मंदिर है। बहुत पुराना मंदिर है। हाँ। जय माँ भगवती मनकेश्वरी देवी मंदिर धनिया लिखाए हावय संगवारी हो। प्रवेश द्वार म आप मन देख सकत ह, एक गली ह सीधा गए हे मनकेश्वरी माता के मंदिर म। चला संगवारी हो, माता रानी के अब दर्शन ला कर लेथन मंदिर म जाके। हाँ भैया, कोन मेर पहुँच गेन अभी? ये हमर गाँव के मनकेश्वरी देवी मंदिर है। तोहर गाँव के मनकेश्वरी देवी के मंदिर आय? हाँ। कतेक पुराना मंदिर है तब हो? ये है करीब 100 साल पहली के मंदिर। 100 साल पहली के मंदिर है। हाँ। त जैसे चैत के महीना म नवरात्रि होथे अउ कुंवार महीना म नवरात्रि होथे, त ज्योति कलश जलथे कि नहीं? जलथे हैं। जलथे भैया? हाँ। हाँ। अउ कहाँ कहाँ के श्रद्धालु मन आथे दर्शन करे बर? यहाँ ला ऐसे बहुत दूर के आथे, बिलासपुर, रायपुर, बहुत बहुत दूर के मन आथे। हाँ, दर्शन करे बर। हाँ। हाँ। गांव के लइका, सियान, जवान, नोनी, बाबू सब झन आए संगवारी हो। आप मन देख सकत ह माता रानी के दर्शन करे बर। अब मैं आप मन ला माता रानी के दर्शन करात हूँ संगवारी हो। आप मन देख सकत कतका सुंदर माता रानी के भव्य रूप नजर आवत हे। सुंदर ज्योति कलश के घलो स्थापना करे गए हे। दूर दूर से श्रद्धालु मन आथे माता रानी के दर्शन करे बर। छोटे से पहरी हे, पहरी के ऊपर माता रानी के भव्य सुंदर मंदिर हवय। दूरिहा दूरिहा श्रद्धालु भाई मन आथे माता रानी के दर्शन करे बर, अउ गांव पारा बस्ती के घलो आथे माता रानी के दर्शन करे बर। मंदिर परिसर म आनी बानी के पेड़ पौधा घलो लगे हावय, हरियर हरियर दिखत हावय। आप मन देख सकत ह सुंदर पेड़ के नीचे म चौरा म सिद्ध बाबा बिराजे। जय सिद्ध बाबा। बहुत मात्रा म ज्योति कलश के स्थापना करे गए हे। आप मन देख सकत ह सुंदर तेल के ज्योति कलश जलत हे। जय माँ भगवती महामाया दुर्गे। नवरात्रि के पर्व म बहुत झन श्रद्धालु भाई मन मनोकामना ज्योति कलश घलो जलवाथे मंदिर परिसर म। आप मन देख सकत ह कतका कन ज्योत ह जलत हावय। मंदिर के बारे म, ज्योति कलश के बारे म थोकन अउ जानकारी ले लेथन, भैया में थोकन गोठ बात ल कर लेथन। जय माता दी भैया। जय माता दी। का नाम हे आप मन के? मोर नाम हे शिवहरि जगत। शिवहरि जगत। त जैसे आप मन के गांव म जेन देवी माता बिराजे, ओकर का नाम हे? मनकेश्वरी, भगवती मनकेश्वरी देवी। अच्छा, पहरी म बिराजे हे ना? धनिया गांव पहरी म बिराजे माता रानी हे। हाँ। ते मंदिर ह कतेक पुराना हे? ए, बहुत पुराना हे, अब एला हमन नहीं जानत हन, हमार पूर्वज मन बता सकही। हाँ, त जैसे माता रानी के दर्शन करे बर दूर दूर श्रद्धालु मन भी आथे, हाँ जी। त कोन कोन गांव ले आत होही? एकर भर के मन आथे, आसपास बहुत दूर दूर से। अउ कतेकन जोत जलत हे अभी? अभी तो 153 ठो हे। 153 जोत जलत हे। हाँ। तेल के कि घी के? तेल के भी हे, 9-10 ठो घी के। अच्छा, घी अउ तेल दोनों के जलत हे कि? हाँ, हाँ। हाँ। हाँ जी। जैसे कि माता रानी बिराजे हे, हाँ। मनकेश्वरी देवी पहरी के ऊपर में तुम्हर गांव में, हाँ। त एखर पीछे कुछ कथा कहानी के कि कतेक पुराना हे, का कारण हे मेरी स्थापना के ओखर? हाँ भाई, बहुत पुराना हे भाई, पहले छोटे सा रिहिसे। छोटे से रिहिस मूर्ति ह? हाँ। प्रतिमा माता रानी के? हाँ, हाँ। अब धीरे धीरे बढ़त हे का? हाँ, ओखर महिमा बढ़त जाए त वो बहुत बड़े रूप में बढ़ गे। हाँ, हाँ। त माता रानी में कैसे बिराजिस हे? अब कैसे बिराजिस हे, ओला पूर्वज मन बता सकही। हाँ। लेकिन ओखर कथा कहानी माने, हाँ। वो ह पहली गांव में बीमारी आए ना। हाँ, ये मतलब गांव में बहुत बीमारी आत रहिस हे। हाँ, त वो ह माने बैगा ले इतला देवय। हाँ। हांका पारे। हाँ। के जागे जागे सूते रहिबे पंडा कहिके। हाँ। त वो ह ओखर उपाय माने ये करे, जागे जागे सूतय। हाँ। ओखर बाद बीमारी ऐसे आवे, धुकी राई, उल्टी टट्टी। हाँ। तो हांका पारे ना। हाँ। त ओखर अब गांव के आदमी मन से सलाह लेके, हाँ। ओखर जो भी पूजा पाठ करे, हाँ। त गांव के बीमारी मन शांत हो जावे। शांत हो जात रहिस कहिथे। हाँ। अउ जेन ह बदना बदना बदे, हाँ। जेकर इच्छा पूरी हो जाए, ते मन ओमा माता रानी म नैन चढ़ाए। अच्छा, बहुत झन मन नैन चढ़ाए, श्रद्धालु भाई मन आथे, ते मन ह, हाँ, हाँ। माता रानी जेन प्रतिमा बहुत सारा नैन चढ़े, ते ओखर वही कारण हे। हाँ। कि जैसे कोई मन्नत मांगत हे, बदना बदत हे, त मनोकामना पूरा होथे, हाँ। त नैन चढ़ाए जाथे, है ना? हाँ। हाँ। धनिया गांव बिलासपुर, सीपत, लुथरा, जांजगीर चांपा रद्दा म बसे हवय, त दिन भर इहां ले बस के आना जाना घलो लगे रहिथे। बिलासपुर ले मात्र 30 किलोमीटर दूरिहा बसे हवय धनिया गांव ह। सड़क अउ तरिया के तीर म पेड़ के नीचे म संगवारी हो, आप मन देख सकत ह, शनिदेव महाराज बिराजे हवय। शनिदेव महाराज के अलावा महादेव घलो विराजमान हवय। भैया अब मोला शनिदेव के दर्शन करात हे। आप मन देख सकत कतका सुंदर शनिदेव महाराज बिराजे हे। जय शनिदेव। शिलालेख म पूरा जानकारी लिखाए हवय संगवारी हो। अब चलथन गेट ल पार करके अंदर म प्रवेश करत हवन। आप मन देख सकत हव कइसे सुंदर पौधा लगे हवय। गमला म कतका सुघर सुघर पौधा लगे हे, आनी बानी के सुंदर हरियर हरियर नजर आवत हे। अउ शनिदेव महाराज हे मेर बिराजे हवय। शनिदेव के संगे संग म महादेव घलो बिराजे हवय सुंदर। आप मन देख सकत हव, हर हर महादेव। महादेव हे नंदी महाराज हवय संगवारी हो। आप मन देख सकत हव, टाइल्स घलो कतका सुघर लगे हवय, अउ बर के पेड़ कतका सुघर दिखत हवय। भैया। हाँ भाई। ए शनिदेव के मंदिर ला कतेक दिन होगे बने? ये ह बने हे 2025 में स्थापना करे गए हे शनिदेव ला। अच्छा, 2025 में? हाँ। हाँ। हाँ भैया। हाँ भाई। ए भैया कोन हे? हाँ। ये मोर दोस्त हे। तोर दोस्त हे? हाँ। राम राम भैया। राम राम। हाँ, क्या? बने बने सब? हाँ। हाँ। सड़क के तीर म उप स्वास्थ्य केंद्र घलो हवय संगवारी हो। आप मन देख सकत हव, बिहनिया के बेरा तभी गेट ह लगे हे, खुले नइ हे अस्पताल ह। सुरक्षित मातृत्व आश्वासन, उप स्वास्थ्य केंद्र धनिया, विकासखंड मस्तूरी, जिला बिलासपुर, छत्तीसगढ़ लिखाए हवय। भैया, कोन मेर आ गेन? ये हरे हमर गांव के स्वास्थ्य केंद्र। स्वास्थ्य केंद्र भैया? हाँ। त सुबह के बजे खुलथे? ये ह 10:30 बजे। 10:30 बजे खुलथे? हाँ। अउ डॉक्टर मन आथे कि नहीं आए? आथे। अउ इसे मरीज वरीज आथे कि नहीं, इसे मतलब इलाज कराने वाला मन? आथे। आथे ना? जचकी परेड भी आथे, अउ जैसे टाइम में जैसे आथे तो फोन वोन करथे त आथे। आ जाथे डॉक्टर मन, हाँ। हाँ। मजे की याद रथे इमरजेंसी केस वगैरह ना, हाँ। तो ओमन पहुँच जाथे बुलाए में, ऐसे नहीं है। हाँ, हाँ। कोई परेशानी नहीं है हॉस्पिटल में। हाँ। धनिया गांव के स्कूल आय संगवारी हो, आप मन देख सकत हव। धनिया गांव के लइका मन ह यही स्कूल में पढ़े बर आथे। शासकीय प्राथमिक शाला धनिया, संकुल केंद्र धनिया, विकास खंड मस्तूरी, जिला बिलासपुर, छत्तीसगढ़। भैया। हाँ भाई। ये आप मन के गांव के स्कूल हे? हाँ, स्कूल हे। तो स्कूल कहाँ से कहाँ तक हे? ये पहली से लेकर आठवीं तक। पहली से लेकर आठवीं तक हे? हाँ। तो आठवीं पढ़े के बाद लइकन कहाँ जाथे पढ़े बर? धनियाच में जाथे, आगे में ही स्कूल। ओ, मतलब धनियाच में अउ स्कूल हे कहिथे? हाँ, आगे में। हाँ। 12वीं तक के हे। 12वीं तक के कहिथे? हाँ। हाँ। तालाब के तीर म संगवारी हो, बहुत सुंदर राधा कृष्ण के मंदिर घलो हे। श्रद्धालु भाई मन समय समय म दर्शन करे बर घलो आथे। बिहनिया के बेरा त तारा ह लगे हवय। जय राधे कृष्ण। तरिया के तीर म सुंदर मंदिर म राधा कृष्ण बिराजे हे। आप मन देख सकत कतका सुंदर भगवान गणेश अउ महादेव के सुंदर चित्र बने हे। एमे पूरा जानकारी लिखाए हवय। भगवान श्री राधा कृष्ण मंदिर स्वर्गीय रामबली यादव की स्मृति में धर्मपत्नी श्रीमती रामकुमार द्वारा निर्माण, दिनांक 4/7/2008 लिखाए हवय। भैया। हाँ भाई। एक आगे मतलब कौन सा भगवान बिराजे मंदिर म? एमा है राधा कृष्ण। राधा कृष्ण बिराजे हे? हाँ। अउ कतेक दिन होगे बने मंदिर ला? एला 2008 में बने हे मंदिर। 2008 में बनिस हे? हाँ, निर्माण होय। हाँ। त ए तो रहिस संगवारी हो हमर छत्तीसगढ़ के बिलासपुर जिला के मस्तूरी विकासखंड के अंतर्गत आने वाला ग्राम धनिया। कइसे लगिस कमेंट करके बताहू। अब अवइया नवा बेरा म नवा जगह म फिर मिलबो संगवारी हो। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। खुश रहो, मस्त रहो अउ हमर वीडियो सुग्घर देखत रहो।